निम चಪ್ಪಾಳೆ ಮುಖಾಂತರ ಅವರಿಗೆ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ತಿಳಿಸಿ. ಓಂ. ಹಾಗಿದ್ರೆ ಈ ಕಡೆಗೆ ತೋರಿಸ್ರಿ ಸ್ವಲ್ಪ. ಹಾಂ, ಈ ಕೈ ತಗೊಳ್ರಿ. ಕ್ಲೋಸ್. ರೆಡಿ. ಸ್ವಲ್ಪ ಡೌನ್. ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದಕ್ಕೆ ಮಾಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ಲರೂ ನೋಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ. ಓಂ ಭದ್ರಂ ಕರ್ಣೇಭಿಃ ಶೃಣುಯಾಮ ದೇವಾಃ, ಭದ್ರಂ ಪಶ್ಯೇಮಾಕ್ಷಭಿರ್ಯಜತ್ರಾಃ, ಸ್ಥಿರೈರಂಗೈಃ ಸ್ತುಷ್ಟುವಾಗುಂಸಸ್ತನೂಭಿರ್ವ್ಯಸೇಮ ಸ್ವಸ್ತಿ ನ ಇಂದ್ರೋ ವೃತ್ರಶ್ರವಾಃ, ಸ್ವಸ್ತಿ ನಃ ಪೂಷಾ ವಿಶ್ವವೇದಾಃ, ಸ್ವಸ್ತಿ ನಸ್ತಾಕ್ಷ್ಯೋ ಅರಿಷ್ಟನೇಮಿಃ. ओरो बेटा बालाजी कांबा आज दोन एंगेजमेंट छ और वास्ते कांबा आपण समाज संत महाराज आपण कांबा आशीर्वाद देत, आपण बालाजीन और आपण भेट देती। श्री श्री भाग्यवंती श्री श्री जो माता लता याडी जो आपण से ये समाज जो मां संत आशीर्वाद जो आपण बेटी ज्योति आपण जो बेटा छ बालाजी, एक प्रकार का आशीर्वाद छ। और भगवान आरती संतोष जो आज मसंदिया तांडो, जो तालुका भसगड, उमरगाड, सीतापूर, हे आपण समाज नाये, कारभारी, नाये, सारे, रसावी, असावी, हे से अत्यंत आशीर्वाद लागले। म्हणून आपण जो याडी हो, फुटी हो, नानी हो, काकी हो, मार भेने, सेवी ओरी कामा आशीर्वाद द्यायचा, आशीर्वाद द्यायचा। आज जो खुशी वाटत अब शांति कार्यक्रम रोज रोज अब से टोपी कामा आपण समाज धार्मिक एक आपण समाज कुछ रखो, एक टोपी, शाल, हम खाने कामा, एक आपणो सुनाम कामा, भूमिका नायक छ, सुभाष नायक कामा छ भगवत जी, हम आपणो धनराज चौहान, भारत से कर्ण से, हम आपणो रूपसिंग चौहान आवे छ, हम कामा आपणो बलराम आवे छ, हम आपणो गणपति भाई आवे छ, हम कामा घणे लोक आपणो समाज आवे छ, कागदो, पेन्सिल तैयार करने ला सिर्फ श्री श्री लता याडी, आपण सुभाष चव्हाण all India Banjara संदेश टीव्ही सारी भारत देशेम गोरमाटी समाज संस्कृती प्रचार करून घेऊन फक्त काम करून समाज घेऊन याडी म्हणून काय मागतो, म्हणून पुढे शाला सन्मान देताना काही मागतो, याडी आशीर्वाद द्यायचा। एक बार जोरदार टाळ्या वाजवा सुभाष चव्हाण साहेबांना। ऑल इंडिया बंजारा संदेश टीव्ही संपादक। धन्यवाद। आज जो हम समाजेत काम करेचा, तो प्रत्येक काम करेचा, और आपले श्री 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 भाग्यवंती वरपुत्री श्री माता लता माता देवी याडी कामा हम काल येते याडी नियोग काढते, ते जरा याडी अति आचे भाषण करता, आचे कामा लोक को खरे लय खुशी बात, हमें याडी भाषण सांभळना आचेगी और वास्ते हमें कामा समाज को काम अच्छे याडी कामा हमें हमारे कैमरामैन जो विकास है ना, हम जो सुभाष चव्हाण सन्मान करी याडी पाला चॅनल पर नमस्कार करू छु। मार कते लोक ज्ञान दिए, वते लोक समाज सेवा करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। शुभमंगल। वधूवरेर जोडी सदा उम्र भर खुश रहिए, आपण से आशीर्वाद लेन आए छो। दायेसाळे पंच, सरपंच पुढारी, सेना। अब अशोक राठोड, कलाकार, गायक, कोणी कार्यक्रम करून। धन्यवाद। प्रत्येक भगवान कर्म लगाड मेलोच, काम लगाड मेलोच, कारण आपण से संसारी छा। ये संसार, ई भवसागरती आपण से पार लगणू कतो आपण से, आपण हातेती काईतरी नेकी काम करणो। जीवनेमा नेकी ई स्वर्गेर वाट छ। जे सारू आपण से प्रेमेती प्रत्येक धर्मेर कामेन, प्रत्येक पवित्र कामेन आपण सेर हात लागणो। आज ये नया परिवार, नया संसार, नया ई जोडी आपण से भळन आज ये जोडी वधू आपण एक संसार साथ एक वाट कर दिने। कारण आज से भळगे को गाव सरपंच जो रूपसिंग चव्हाण छ, जो खोलारो आपणो, जो अमर छोरा शिवराम राठोड आपणो छ, हनु जो वट्यारो आपणो भाई विक्रम जाधव आपणो छ, आपणो धनराज हर्ष करेलो जो हरकुलेरो कामदार आपणो चव्हाण छ, और आपणो हे प्रमाणे राजशेखर पवार। हनु आपणो जो भाई छ प्रेमसिंग, भाई हो, लालसिंग चव्हाण, हनु तमारा सेवा से आपणो छ, आपणो बलराम मास्टर छ, जो वरत्या जाधव, ई सुभाष राठोड छ, बंगलूर कामरो गायक साहित्य ते तो मानन छ। हनु आपणो भाई तमारा किशन राठोड छ, तमारा भाई, हाँ, ये आपणा हरपुर कांग्रेस छ। हाँ, देखो। ई कामर जो वाया लगतो, आपणे समाजरो एक सेवक छ, ओरो नाम छ प्रेमसिंग चव्हाण, ऊ कामर समाजरो सेवा भी करछ, और धर्मपत्नी भी सेवा करछ, हनु मास्टरी काम करछ, हनु संत महाराज लोक असो भक्त छ की, तो कनाई कोनी मित्रो, असो मा भक्त छ। आज मा प्रचार आणतो, ऊ मा प्रेमसिंग चव्हाण भाई कारण छ। आज म साई जत्ते कर्नाटक शेते मावच, एक कर्नाटक शेते कारभार आज जो गुलबर्गा माई श्री श्री प्रेम सिंग चौहान, प्रेम सिंग चौहान जो हरपूर तांडे जन्मल छ, हल गुलबर्गा कारभार समाजरो एक महान सेवक छ। हल जो मास्टरी काम करच, संत महाराज जो गुरु संत महाराज छ, आपण जो प्रेम सिंग भियान प्रेम कर, आज वो प्रेम सिंग चौहान बेटी कारभार जो एंगेजमेंट अथवा सगाई करणो गोरमाटी कच, आज सगाई वेरी छ। आपणो जो दिवंगत रामू राठोडेरो बेटा, जो बालाजी राठोड, वो भी तालुका बसवकल्याण कन वो घर छ। हनु आपण जो प्रेम सिंग चौहान धर्मपत्नी सेवंताबाई जो लिया। आज काई खुशी वात कतो कारभार, जो प्रेम सिंग चौहान कुभा कतो हर एक मनक्यान कारभार आचो सोचच, आचो वागताच, बल्ला कने सोचाव का असो प्रेम सिंग चौहान छ। और आज एंगेजमेंट कम से कम 1000, 2000 लोक छोरी, कारभार छोरी एंगेजमेंट 1000, 2000 लोक आये ते। का कतो खाली एंगेजमेंट वाया कतरा लोक आज तो मान छेनी। जो बाप आचो तो बेटा आचो कच, और बाप एक महान महान सावकार लक्ष्मण चौहान। ये लक्ष्मण चौहान अतरा जातच और बाप ही जाणदार तो कम से कम कोनो 500 एकर जागारो मालिक छ लक्ष्मण जो चौहान। अस कारभार, हेरेती कारभार, आपण बेटी कारभार, आज हम जो बालाजी राठोड मिलेचा, उंदरो जो संसार जो आन वाया जाते बाद आजीती एवढो आजीती संतोष एवढो प्रार्थना मागाचा। मग प्रत्येक आपण जो सुभाष चव्हाण, सण जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। पलकेर वात, मलकेर मित्रांनो, सुभाष चव्हाण। आज हम काय केचा भागतो, आज आपणो जो से लोकुन प्रेम करेवाळो प्रेमसिंग चव्हाण, जो गुलबर्गा छ, हरकुळो तांडो छ, समाजेरो सेवक छ, जो हनुकामा संत महाराजेरो भी घणो सेवा करे छ, वो जो बेटीर वाया प्रकार जो एक महान महान व्यक्तित्व छ, वो नाम छ डॉक्टर अशोक। डॉक्टर अशोक छ, एंगेजमेंट कारभार तो सगाई करे वास्ते आले छ। हा? हनु जो लोक परिचय करू छु म, आपणो जो ई तांडेरो अशोक गुत्तेदार, हा? हनु अशोक गुत्ता कारभार एक महान महान एक उद्योग करच और हाते कम से कम 1000 रुपया काम करच, असो एक महान महान व्यक्ती छ, ई अशोक गुत्तेदार छ। बाबू जय सेवालाल, हा? अब म परिचय करावू छु, ई जो छ, ई शिवराम राठोड, जो मोती नायकरो बेटा छ, ई गामा हरकुर तांडेरो नायक छ। कतो ई प्रेमसिंग चव्हाण हरकुर तांडो कारभारी छ। हा, आणि ई कारभार आपणा बाबू जाधव यम एक महान गायक भी छ, हनु कारभार मास्टर काम करच, असो ज्ञान सके के छेंद्रा, पुरुष तेमे कारभार काय करू घणो मान छ। आपणो भाई नामदेव चव्हाण भी आमरे छ, कारभार आपण जो प्रेमसिंग चव्हाण बेटी जो सगाई करे वास्ते अविनाश, रवि नायक, आपणो भाई रवि नायक भी आमरे छ, जय सेवा बापू। हनु कारभार जो आपण प्रेमसिंग चव्हाण मित्र छु, RSS जो संघ छ, घण मोट संघ छ, हिंदुस्तान में एक नंबर, ई RSS संघ जो आपणो भाई छ, गंगाधर स्वामी, जो आमरे छ, वो भी जय सेवालाल बापू, हा? तम शेअर करायचो भाई, आपण जो डॉक्टर अशोक गुत्तेदार, अशोक गुत्तेदार कसो एक महान महान कारभार उद्यमी छ, तो भी जय सेवालाल बापू। अब आपणो भाई खेमू, ई खेमू को जो कारभार नायक साहेब कारभार आपणो समाजरो एक घणो समय संदर्भ हेल्प करच, कार लावच, कति भी हेल्प करच, घणो खुशी, जय सेवा बापू। मदीना चिंचेटी भी कारभार आपणो जो बेटी को एंगेजमेंट नाम बोले हाथ में, जय सेवा बापू, हा? अमरनाथ चव्हाण भी आमरे छ, ते भी जय सेवा बापू, हा? आपणो जो लक्ष्मण राठोड, जो गोंदी केरी तांडेरो छ, ई भी बापलो घणो आचो काम करच, तो भी जय सेवा बापू। हाँ, ई आपणो जो भिकू नायक, जो भिकू नायक छ, हरेक काम समाजेर काम करतो छ, जो ई जो नायक छ, ई नायक कम से कम 1000 एकर जागा छ, की जो प्रेमसिंग चव्हाण बाप छ, बाप। असो महान जो बापू छ, ये खेते, वो जो प्रकारे कार्य कामा, ये खेत ये चोरी कीदी तो कामा, ई बाप कामा कम लो कोनती, आज भी बेटान आचो अक्कल, आचो गुणा दिनो छ, घण खुशी छ, जय सेवा बापू, हाँ? ई कामा प्रेमसिंग चव्हाण बेटा छ, प्रेमसिंग चव्हाण बेटा छ, आचो ज्ञानी छ, आचो बुद्धिवान छ, ये आज एंगेजमेंट करे छ। सेन जय सेवा, जय सेवा, जय सेवा, सेन जय सेवा बापू। का, का, का? Right, madam. आज हम पलकेर वात पलके केते हुए जो मळक छी, जो गुलबर्गा, गुलबर्गा माई आपणो एक लॉयर साहब छ, धनसिंग राठोड। धनसिंग राठोड आपणो वकील भाई कामार हरकुट तांडेरो छ, बसव कल्याण छ। आपण जो प्रेमसिंग चव्हाणेर बेटीन कामार आशीर्वाद देन आये छ। आज प्रेमसिंग चव्हाणेर बेटीरो एंगेजमेंट छ, सगाई कररे छ। और बदले आपण से लोक कामार जो आशीर्वाद देवे छ, ई जो भाई छ, वो तांडेरो नायक छ, शिवराम राठोड। जो शिवराम राठोड छ, वो आपणो गायक छ, बाबू एम जाधव। हनुन आपण याडियो, मार फुपियो, काकियो, से साक्षी छ, से जय सेवालाल, जय सेवालाल। आपण गणपती राठोड छ, एक आपण गणपती जाधव का? गणपती जाधव, एक आपण जो बेटी छ, बाबूराव हुन्ना नायक, बाबू हुन्ना नायकेर बेटी छ, अनिता राठोड, जो आपण जो धनराज जो छ, ओर धर्मपत्नी छ, हनुन आपण याडी, काकी, दादी, नानी से, और बेटी छ, सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एक आपण से नायक कारभारी बेटी छ, से कामार आपण जो प्रेमसिंग चव्हाणेर बेटी जो एंगेजमेंट जो सही करे छ, ओर साक्षी से, सेन जय सेवालाल। जगन्नाथ मास्टर। हाँ, जगन्नाथ मास्टर, जय सेवा बापू, हाँ। हाँ, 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 हाँ। तू ही मुंडो काढ बापू, मुंडो काढ। हाँ। सोनेरो लट्टावाळो आपण बापू छ, शामराव चव्हाण, जो सोनेरो लट्टा सा बापू रे। हाँ, जय सेवा बापू, thank you बापू, हाँ, जय सेवा। हाँ? हाँ, रे, ये कामार सगा सेन छ। बाई, तमार तांडो कुणसो बाई? तमार नाम काई? ललिता। ललिता। तमार नाम बाई? शारदा। ए, बेटी, तमार नाम काई? तो कुणसो तांडो तमारो? मारो। वाह। वेतुरवाड़ी। हाँ, वेतुर छोराल। हाँ, सही है। वाह, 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 वाह। ये से कामार आपण सगा सेन छ, घण खुशी वात छ। देख, ई कामार जो लक्ष्मण चव्हाण जो छ, बाजूम कामार प्रेमसिंग चव्हाण छ, ई कामार प्रेमसिंग चव्हाण याडी छ, येरो जो आज जो प्रेमसिंग चव्हाणेर बेटीरो आज शुभ कतो कामार जो सगाई वेरी छ, ई बाप छोरीरो दादा, छोरीरो दादा लागत छ, ई बाप लागत छ, छोरी दादी लागत छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। छोरी दादी कोनी? हाँ, छोरी दादी का, छोरी दादी, दादी। ज्योति दादी छ, दादा छ, ई जो प्रेमसिंग चव्हाण कामार जो छोरा, छोरीरो पिताजी। पिताजी छ। आपण याडी? मोट्याडी छ। मोट्याडी। हाँ, छोरी मोट्याडी छ। हाँ। जय सेवालाल, हाँ। अरे, अच्छे हम बेटी जको मार दादी, नानी, काकी, फुप्पी, देख, ई मार याडी आज देख, एक का याडी, पक्का गोरमाटी याडी। छोरार फुप्पी छु म। छोरार फुप्पी, तू पक्का ओरिजिनल याडी छी, तार नाके भुरिया, तार जो ई देखन, मार याडी गोरमाटी छी तू। तो जय सेवालाल, कोटि कोटि नमस्कार याडी, तार दीदी फोटो मार लू छु। जय सेवालाल, हाँ, 1 मिनिट याडी। आज जो आपणो प्रेमसिंग चव्हाण भ्यार जो बेटीरो सगाई वेती, ओर माई बोंदी, पोळी, घणो आछी ती कार्यक्रम किदे ते। काई तमार नाम? चंद्रकांत जाधव। शंकर? चंद्रकांत जाधव। हाँ, कुणसो तांडो तमारो? हरपुर तांडो। हाँ, वाह। अरे, खुशी बात छ। एक काई मर। तमार नाम काई? विनायक। तमार तांडो कुणसो? हरपुर तांडो। वाह। आता आपण जो से बायो व्यसन कतरा आछी ती खारी छ, ठीक है, से काय मार। हनुमत, हनुमत अवश्य। अरे, ये नहीं। जो पलकेर वात मलकेन केते हुए, जो मलक श्री गुलबर्गा, गुलबर्गा मात आपण मा नानी, काकी, फुफी, दादी शामिल छ, पहिला ओळख दुसू। याडी, तमार नाम काई? रेणुका। रेणुका। सुशीलाबाई चव्हाण। सुशीलाबाई चव्हाण। तमार नाम बाई? सुनीता चव्हाण। सुनीता चव्हाण। बाई, तमार नाम? बाई? पार्वतीबाई। पार्वती चव्हाण, शंकर चव्हाण। हाँ, धर्मपत्नी। बाई, आपण? हाँ, माजी झेडपी मेंबर। हाँ। आपण शारदाबाई जो छ, से माझं डॉक्टर शारदाबाई, लाडती परिचय करू। बाई, तमार नाम काई? अश्विनी चव्हाण। बाई, तमार नाम? रुक्मिणी राठोड। जोरती बाई, खाडो खाली। रुक्मिणी राठोड। हाँ, बाई, तमार नाम? शशिकला राठोड। हाँ, अब पहिला आपण बाई क्वेश्चन, बाई, आज काई विशेष आहे तो? आज प्रेमसुख चव्हाण, शेवंता चव्हाण बेटीर। हाँ। आज एंगेजमेंट छ। हाँ। सगाई बांधरे छ, गोळ खारे छ, हाँ। होळी करारे छ, सक्कर वेटरे छ, आमेले छ। हाँ। ओर सारू तू आज कैमरा लेन मुंडागे दिगरे। हाँ। ओर सारू तोन मी धन्यवाद। शेवंतान अन प्रेम सिंगेन सेन अन अभिनंदनಗಳು से बेटी सगाई। धन्यवाद। Thank you by, thank you. जय सेवा, thank you. जय सेवा, thank you. Okay bye. हाँ, एक मिनट, एक मिनट। राइट, चलो। राइट। बने। आज हम जो पलकेर वात मलकेन केते हुए, जो मलक श्री गुलबर्गा, गुलबर्गा काय मार, जो आपणो श्री प्रेम सिंग चव्हाण, जो प्रेम सिंग चव्हाण भाई छ, सेन प्रेम करच ऊ, संत महाराज लोक प्रेम करच, समाज सेवा करच, हनु मास्टर भी काम करच, और जो पत्नी भी हनु काम करच। आज और जो बेटी सुपुत्री जो छ ज्योति, ज्योति काई दिवो लगाड़े छ दिवो, वो ज्योति बेटी काय मार जो सुबह एंगेजमेंट को सगाई कररे छ, वो जो सगाई का मार आशीर्वाद दे वास्ते पहिला आपणो श्री श्री विठ्ठल महाराज, विठ्ठल महाराज बापू आमेलो छ, जो श्री श्री सिद्धलिंग महाराज, जो सिद्धलिंग महाराज बापू का मार जो लिंगसूर मठे माई का मार जो कोरकोरे मठा छ, पण महान, महान एक स्वामी विवेकानंद अवतार छ, जय सेवा बापू। हनु आपणो जो अनिल महाराज जो तरी तांडेरो, ऊ भी आमेलो छ। अत काय मार आपण याडी, मार काकी, दादी, नानी हो, से काय मार आशीर्वाद करी छ। अब काय मार आपणो जो बापून शाल, फुलेर हार घाल का मार आशीर्वाद देणु काम मार। लिया, जल्दी लाओ, जल्दी लाओ। जल्दी आओ। आओ, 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 लार, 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 लार। बेटा, तम लार, सर। मार जो समाज सेवक, जो संत महाराजरो एक शिष्य श्री श्री प्रेमसिंग चव्हाण काय मार, जो आपण श्री श्री सिद्धलिंग महाराज आपण काय मार शाल घालो छ। एक बार तालियां, तालियां मारो। जो विठ्ठल महाराज कवी प्रेमसिंग चव्हाण भिया काय मार जो शाल घालन काय मार सन्मान करो छ, जो अनिल साहब, जो अनिल साहब छ, जो तरी तांडे ओन भी काय मार सन्मान करो छ, हर खुशी बात छ। देख, आपण जो प्रेमसिंग चव्हाण धर्मपत्नी छ, हनु जो गणपति जाधव छ, जो आपण प्रेमसिंग चव्हाण बेटा छ, और बाजू में बेटी छ, जो आपण बेटा बालाजी करन के वारो से। जय सेवा बापू, जय सेवा। Thank you बापू। जय सेवा। बापू, विठ्ठल बापू, काई वाते करो छो बापू का? बापू, काई दी वाते करो छो का? राइट बापू। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि स्मरेदेव देवेशसाभ्यन्तरं शुचिः। हर हर ओम। ओम। देशे भारत देशे कर्नाटक राज्ये कलबुर्गी जिल्ला ग्रामदेवता श्री शरणबसवेश्वर देवस्थान समीपे श्री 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 आठ देवीकर रविशंकर गुरुजी आश्रम श्रीमान आदि महर्षि 1943 नाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष ऋतु भाद्रपद मासे कृष्ण पक्षे तिथि नवमी यंदु पुनर्वसु नक्षत्रे करणे गुरुवासरे शुभ नक्षत्रे शुभ योगे समये 12 ಗಂಟೆ मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। हरिः ॐ। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम देवहितं। मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त आगमोक्त वेदोक्त इच्छित फल वृद्ध्यर्थं मनोकामना। मंगलमूर्ति, नमो श्री मंगलमूर्ति, दर्शनमात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ति जगदेव जयते। लंबोदर पीतांबर मणिपद्मभान, सरला शृंगार वक्रतुंड त्रिनयन, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री। आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मनक छी गुलबर्गा, गुलबर्गा माई कामा जो कर्नाटक स्टेटेमा छ, अत आपणो एक समाज चिंतक जो मास्टर काम करत छ, से गुरु संत महाराज लोकुन कामा एकता करेवाळो मनक्या छ, ओर नाम छ प्रेमसिंग चौहान। जो प्रेमसिंग चौहानेर पुत्री छ, नाम ज्योति, ज्योति बेटीरो हनु कामार जो बालाजीरो आज एंगेजमेंट वेगो छ, ये आपण संत महाराज लोक कामार ओन आशीर्वाद देमेन आमेले छ। कोनी बापू का आशीर्वाद आमेले छ। बापू जय सेवालाल बापू। ये से कामार जो अनिल महाराज बापू आशीर्वाद देन आमेलो छ, बलिराम महाराज बापू आशीर्वाद देन आमेलो छ, आपण जो श्री श्री परमेश्वर महाराज बापू आशीर्वाद देन आमेले छ, जो आपण जयसिंग महाराज बापू आशीर्वाद देन आमेले छ, हनु जो लता याडी कामार प्रेमसिंग भ्या बेटी कामार आशीर्वाद देन आमेली छ। अनुज कामार आपणो बापू, तमार नाम आया? गणपति महाराज। हाँ? गणपति महाराज। गणपति महाराज। आप माते करूँ। जो गणपति महाराज बापू भी आशीर्वाद, देवीदास महाराज भी कामार जो आशीर्वाद देमेले छ, महादेवी याडी, कलावती याडी कोनी का? कलावती याडी आशीर्वाद देमेले छ। हनु कामार आपण समाजेर नायक, कारभारी, डाये, साणे, नसाबी, हसाबी, से आय छ, हनु कामार आपणो बापू छ, श्री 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 मुरारी बापू जो छ, जो और भी बापू भी आज कामार आशीर्वाद देन आमेले छ। देख, अत कामार ये से आपण समाजेर जो एक मतेती कामार से आशीर्वाद देन आमेले छ, के कतो प्रेम सिंह चौहानेर बेटीन, हनुज कामार और जो आपण बालाजी बेटान, देख, ये से कामार आपण याडी, नानी, काकी, दादी, फुप्पी, मार भेने, ये से कामार आशीर्वाद देन आमेले छ। और बोले, तमे से जय सेवालाल याडी, हाँ? याडी जय सेवालाल। देख, ई जो याडी छ जो कामार प्रेम सिंह भियार याडी छ, छोरीर कामार दादी लागत छ। आमेले, देखो, गोर भाइयो, जो लालो रुमाल वाळो आपणो बापू, ओर नाम लक्ष्मण चौहान करन छ कारभारी बापू, ई कामार जो छोरीर दादा लागत छ। सेन जय सेवालाल बापू, नमस्कार बापू, जय सेवालाल, जय सेवालाल। एक गुरुतुरवाडी के तांडो आव छ तंडोळा, वो तांडे रहिवासी स्वर्गीय श्री रामू राठोड येर सुपुत्र, ये दोई कांई जना पण बंजारा सांप्रदाय प्रकार कांई जना ई आज निश्चितार्थ कार्यक्रम कांई जना प्रेम सिंह चौहान ये मंडपेर माई आयोजन करेलो छ। जैसा आज वेदिकेर ऊपर उपस्थित आपण पूज्य श्री आपण परशुराम महाराज बापू चरणी नमन करतो हो, से वेदिकेर ऊपर आसीन से पूज्य श्री बलिराम बापू चरणी नमन करतो हो, हनोज अनिल। लता रूपा या चरणे नमन करतो हुयो, गणपती महाराजेन नमन करतो हुयो, देवदास महाराजेन नमन करतो हुयो, महादेवी याडीन नमन करते हुए, कलावती याडीन नमन करते हुए, मुरारी महाराजेन नमन करते हुए, से पूज्य फादर चरणे नमन करतो हुयो, ई कार्यक्रम एक नायका सो पर संपूर्ण आज ये मंडप में उपस्थित, ये मंडप मालिक, सुस्वागत, हार्दिक धन्यवाद कराचा। सेन चप्पाळे उडान स्वागत करतो। जो आपण कार्यक्रम आपण बंजारा समाज प्रकार पूज्य श्री आपण मिलेगे काय वाटतो। आज आपण पेना पेना केते ते की गोळ खाणो। आज छोरी छोरा सगाई करतना गोळ खाते ते। आज इसे बदलाव में काय देखा, आज आपण काय देखा, सकरपुरा के रूप में काय देखा, आपण कार्यक्रम कराचा। आज ये कारणांतर श्री प्रेमसिंग चव्हाण ओर सुपुत्री आणि स्वर्गीय रामू राठोड सुपुत्र दोई आज काय देखा, विशिष्ट कार्यक्रम होता। तर आज बच्चा रोज म्हणून गोळ कार्यक्रम करायचा। आज ये आंगो कार्यक्रम आपण बंजारा समाज मायन गायक सुभाष नाटेकर यांनी कार्यक्रम निर्वहण करून निधन साहेब विनंती करू। आई शुभ संदर्भेरी घडी, भगवान भेळो ई जोडी। डाव साण पंच भळन, से घाल रे संसारेरी बेडी। उम्रभर सदा खुश रिये वधूवरेरी जोडी। उम्रभर सदा खुश रिये वधूवरेरी जोडी। संत सेवाभाया, याडी मर्यामा माऊली कृपा आशीर्वादेती, सकल साधू संतेर कृपा आशीर्वादेती मौजूदगीर माई आज ई जो शुभ संदर्भ घडी चव्हाण परिवार, राठोड परिवार, ई जो स्नेह, ई जो मिलन कार्यक्रम आये जको से बंधु बळगा प्रत्येक तांडेती आये जको नायक नायकड़ा सेन हमार वतीती हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद। हमार श्री प्रेमसिंग चव्हाण साहेब, उनके सुपुत्री ज्योतिबाई, बालाजी, इंदुर दोईरे, ई जो स्नेह मिलन कार्यक्रम माई आपण से सहभागी हुए, तमेन सेन मार वतीती हार्दिक हार्दिक धन्यवाद करन। अब बंजारा समाजेर पद्धति प्रकार आज गोळ खायरो एक संबंध जोड़ेरो काही बात तो कार्यक्रम सुरुवात होता। आपण आज बसले गुरुजीना माता इंदुर सेन कोटी कोटी प्रणाम करन कार्यक्रम सुरुवात करायचा। सेन जय सेवालाल। आज ई श्री श्री रविशंकर गुरुजी आश्रम माई ई जो पवित्र कार्यक्रम गुरुजीन हमारे हार्दिक प्रणाम, बंजारा समाज से हार्दिक हार्दिक प्रणाम करन कार्यक्रम सुरू। हाँ। जन्म लेना दर्शन पाए भेटे नामे लाल ने। से आपण से कसल काय नाही। अब छोरी वडीती काही बात होतो। दोन्ही भाई साहेब चढलो नी। दोन्ही भाई साहेब चढलो नी। पंच पंचायत राजा भोजन सभा, भाई सभा कचेरी पचारे जगत नाही। काशी तो तीरथ गंगारो स्नान भाई से आपण कसे। बजारे माईती हाती निकळो, हाती मस्कट ढाल। वळकन देखो तो सगासेण हिरा मायनो लाल छ नाय। सर्गे प्रती पडी गुण हेट हुगी भाजी शीतळ वेगी छाती नाय। समदर मारचा हरळो सगासेण करचा करो। घोडे कान बरोबर दोई सगासेण बरोबर याचा। सगासेण खावाचा टोकर, वचरा खावाचा ठोकर। गोरे कर वो, गोरे कर ये। मुदीन वाट चुकी है। परंपरानुसार ई कसळा तेरो एक दुसरे मिला भेटेर कार्यक्रम सुरू वेगो। अब यार आगे काही भाग तो चर्चा। जो भगवान की बड़ी गुण पाची, भाची, तम से सरासे राजी छो भाई? हाँ? से सरासे राजी छो? से नहीं छो। एक मिनिट, एक मिनिट। काय महाराज? देवीदास महाराज, ही कुकुम काढायचं, कुकुम लगावं। सगा सेन छोरा छोरी पसंद छ? वाते वेगी छ? वेगी छ? उभा र, उभा र। हा, झाला साहेब। ऊपर न लगा दूं, महाराज, ऊपर छतो। आज hello, hello. Hello, hello, ಹಾ. ಚಿರಂಜೀವಿ ಬಾಲಾಜಿ ಹಾಗೂ ಜ್ಯೋತಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಈಗ ನಿಶ್ಚಿತಾರ್ಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಹಾಂ, ರೈಟ್. ಓಕೆ. ಚಿರಂಜೀವಿ ಬಾಲಾಜಿ ಹಾಗೂ ಜ್ಯೋತಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಕುಮಾರಿ ಜ್ಯೋತಿ. टाळी वाजवून सन्मान करण्याबद्दल विनंती. परमपूज्य जगद्गुरु पंचाक्षरी पर्वतलिंग परमेश्वर बापू, सुक्षेत्र सोन्यालगिरी पेडसूर। श्री श्री रविशंकर गुरुजी, अंदूर आश्रमेमाई पूज्य श्री शरणू महाराज स्वामीजीन प्रेमसिंग चव्हाण वडीती सन्मान। जरा चप्पल सन्मान करो प्लीज। और साथ ही साथ परम पूज्य श्री अनिल महाराज, पांचलिंगी देवस्थान कलखोरा, उनून भी प्रेमसिंग सरेती सन्मान। और साथ ही साथ श्री श्री बलिराम जी महाराज, सुक्षेत्र सेवालाल गोबरवाड़ी पेठ, उनून भी अपना प्रेम सिंह मास्टर साहेबेती सन्मान। और साथ ही साथ जगतगुरु श्री जेम सिंह जी महाराज सर, महाराज बापून उनून भी सन्मान। और साथ ही साथ श्री लता याडी, भाग्यवंती वरपुत्री लता याडी भी सन्मान। सेवंताबाई ये भी आणो करून विनंती छ। सेवंताबाई कती तो मास्टर बाहेर मी आहे। सेवंताबाई कती तो आता आणो करून विनंती। हा, ठीक छ, ठीक छ। और साथ ही साथ गणपति महाराज, हांदूर भी सन्मान। और साथ ही साथ देवीदास जी महाराज पुजारी, हांदूर भी सन्मान छ। और साथ ही साथ महादेवी याडी भी सन्मान श्री प्रेम सिंह चव्हाण सर। और साथ ही साथ कलावंती याडी म्हणून भी सन्मान। और साथ ही साथ परम पूज्य श्री मुरारी बापू चौडापुर शक्तिपीठ म्हणून भी काही भाग करतो या कार्यक्रमेमा सन्मान प्रेम सिंह चव्हाण सरेती। और साथ ही साथ प्रताप महाराज म्हणून भी सन्मान, शाबाद, म्हणून भी सन्मान प्रेम सिंह मास्टर साहेब वडीती। आपणो जो प्रेमसिंग चव्हाण भिया छ, संत महाराजेरो महान महान एक सेवक छ, जो संत महाराजेर कामार जो आज अखिल कर्नाटक बंजारा धर्म सेवा संघ जो संघ बनाया छ, ई प्रेमसिंग चव्हाण भिया छ। और मले आपण संत लोक आशीर्वाद देना में खुशी वात छ। अब कामार आपण छोरी लोक एंगेजमेंट प्रोग्राम चालस। जय सेवालाल। डॉक्टर बसवराज गुरुजी स्वामी, हमारा सुभाष चव्हाण, कर्नाटक, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, सेवा टीवी, उनून भी हार्दिक हार्दिक धन्यवाद।